सबसे पहले तो जे लोग भी वीडियो देखत ओकरा के प्रणाम बा। और ई वीडियो में हम कोई के रोस्ट करने की आइल, बल्कि एगो गाना के बारे में बात करे आइल बानी। जौन की एगो गाना बा इंस्टाग्राम पर काफी वायरल होता। इंस्टाग्राम के साथ साथ यूट्यूब पर भी और हर पब्लिक के दिलो जान में बस गईल बा। वो गाना के नाम बा दोस्ती। जौन उ गाना के सिंगर बाड़ेन सनी पांडे। और ये गाना के बीच एगो विवाद हो रहा बा कि विजय चौहान के कहा नाम बा कि गाना हमर ह, ये ट्यून हमर ह। असल में ट्यून तो विजय चौहान के ही है। काहे कि विजय चौहान एगो बोलबम गाना गौले रहलन ई ट्यून पर। लेकिन वो उतना चल ना पाई। उहे ट्यून पर सनी पांडे ई गाना लेके अइलन दोस्ती। जौन की सुपर डुपर हिट बा, हिट चल रहा बा अभी मार्केट में। और हर कोई ई गाना के मतलब 10-20 बेर तो सुनी ले हुई। इतना बड़का हिट गाना बा। और ई गाना के सफलता के देखते देखते विजय चौहान एगो लोकगीत गा देलन। उनको लोकगीत काफी हिट चलता। वो कोनो कम नहीं खे, लेकिन ई दोस्ती गाना से थोड़ा सा अभी नीचे चल रहा बा। दोस्ती के पकड़ नहीं के पावत, दोस्ती के टक्कर नहीं के दे पावत। वही से ई गाना के डिलीट भी करवा दिया बा विजय चौहान के तरफ से सनी पांडे के गाना, जे पर काफ़ी विवाद चल रहा बा। लेकिन बहुत लोग हमरा के मैसेज कर रहा कि भैया तू अश्लील गाना के बारे में तो बहुत बोलेला, बहुत आवाज़ उठा, लेकिन अच्छा गाना आवेला तो पर ना बोलेला। लेकिन ये अच्छा गाना बाटे जौन की एगो बहुत ही अच्छा भोजपुरी में प्रयास कल गई बा। भले ही गाना विवादित बा, चोरी के बा, चाहे कुछ भी बा, लेकिन कहल जाए कि दोस्ती गाना बहुत ही अच्छा बा। और ये गाना के इतना ना लोग प्यार देले बा कि का बताई। बिना कहले बिना प्रमोशने के ही गाना इतना ना मतलब हिट चल रहा बा कि मत पूछी। जैसे कि बहुत सारे कलाकार लोग बोलेला कि यार खराब गाना ही भोजपुरी में चलेला, तो उ लोग खातिर ही तमाचा बा। आँख फाड़ के देख लो लोग। अच्छा गाना गईबो लोग, अच्छा ट्यून होई, अच्छा मैटर होई, तो वो अपने आप वायरल हो जाई। इंस्टाग्राम पर ए पर खुद से लोग रील बनौले बा। ई ना कि प्रमोशन कल गई बा, एकरा के पैसा दे के खुद से पर लोग रील बनौले बा। और इतना रील बना दिल बा कि रिकॉर्ड टूट गई बा सबसे कम समय में ज़्यादा रील बने के। लेकिन हम रउआ लोग के ये कहम कि विवाद के करी साइड, और जौन भी भोजपुरी में गाना अच्छा होता ओकरा के सुनी लोग, सपोर्ट करी लोग, और ख़राब गाना के इग्नोर करी लोग। काहे कि भोजपुरी में अगर अच्छा सुने तबे अच्छा आई। आज देखी एगो दोस्ती गाना हिट भइले पर तमाम सिंगर गा रहल बा लोग। तो ढोड़ी या चोली और फलना चिलना सपोर्ट करे हम लोगन, वो गाना सुने हम लोगन, वो गाना हिट करवा हम लोगन, तो वही टाइप के गाना आई। तो अच्छा गाना आई तो ओकरा के सुनी लोग। और अच्छा गाना के बहुत लोग सिंगर लोग बा कि कहले लोग कि खराब गाना वायरल होला। उ लोग के हम बता देवे के चाहतानी कि देख लोग, ई गाना के 1 रुपया दे के रील पर प्रमोशन नहीं करावल गई, खुद से ही गाना वायरल बा। अच्छा मैटर गईबो लोग, अच्छा ट्यून गईबो लोग, तो ऑटोमेटिक वायरल होई। ओकरा पर तो के पैसा भी ना लगावे के पड़ी। और ढोड़ी चोली फलना चिलना करबो लोग का तो ये चलेला उहे चलेला, तो ऐसा बात नहीं खे। अच्छो गाना भी चलेला, बस तो के गा के देख लोग, अच्छा ट्यून लावो लोग, अच्छा मैटर लावो लोग, जरूर चली। तो आज के वीडियो में इतना ही। वीडियो अच्छा लगल होगे तो वीडियो के लाइक कर देम, और हमार बात कैसन लागल, सही लागल होई तो एगो कमेंट जरूर कर देम। धन्यवाद।